हेलो पिला माने पॉलिटिकल साइंस एग्जामिनेशन आ 2 दिन रहिला तेणु जो माने भल मार्क रखिया चाहूँगी अल्प परिश्रम रे केमती अधिक मार्क रखिपार पिला माने निश्चित भाव जो माने भावुच ये कथा ए वीडियो को थोड़े देखिनियो वीडियोटी शेष पर्यंत देखंतु निश्चित भाव में मु ग्यारंटी दे कहूँ पिला माने भल मार्क रखिबो निश्चित आ यही क्वेश्चन गुड़िक परीक्षा निश्चित आसीबो। तो आस ए नजर पकड़ा पिला माने 2026 परीक्षा 2 मार्क्स और 3 मार्क्स रो इम्पोर्टेंट सिलेक्टेड क्वेश्चन देखिया पिला माने। प्रथम देख पिला माने राष्ट्रपति शासन कौन संविधान रो 356 धारा अनुसार जदि राष्ट्रपति कौन सी राज्यर राज्यपाल ठारू किंबा अन्य कौन सूत्रु जानिबा को पाती जे उक्त राज्यर संविधान अनुसार परिचालना हेउना तेबे से जरूरी परिस्थिति परिचालना हेउना तेबे से जरूरी परिस्थिति घोषणा करती मन रखियो पिला माने। एवं एही समय रे राज्यर शासन कल केंद्र सरकार को अधीन रे नियंत्रित हुए। नेक्स्ट क्वेश्चन केंद्र तालिका कौन वेरी इंपोर्टेंट क्वेश्चन। केंद्र और राज्य मध्य रे व्यवस्थापिका संपर्क मध्य रे आईन प्रणयन क्षमता संक्रांतीय 3टी तालिका अच्छी समस्ते आम जाचु जो गोटे हूँ कौन केंद्र तालिका राज्य तालिका जुग्म तालिका मन रखिबो पिला माने। केंद्र तालिका रे 69 विषय रही मुद्रा व्यवस्था वैषयिक व्यापार प्रतिरक्षा डाक यार अंतर्भुक्त अटे। नेक्स्ट आस देखिए पिला माने ग्राम पंचायत भारत ग्राम पंचायत कौन क्वेश्चन आसीबो इटा बहुत साधा क्वेश्चन। भारत रे ग्रामांचल रे कार्य करथुवा पंचायत राज व्यवस्थार सर्वनिम्न स्तर को ग्राम पंचायत कहा जाए। 2000 6000 जनसंख्या को नहीं गठित ग्राम पंचायत मुख्य होउचंदी सरपंच मन रखिबो। नेक्स्ट देखिबा भूमिपुत्र तत्व कौन वेरी इंपोर्टेंट क्वेश्चन। भूमिपुत्र तत्व कौन ना प्रत्येक व्यक्ति आमे जानिचु निजर जन्म माटी को बेसी भल पाती जन्म माटी पर स्नेह रही श्रद्धा रही भल पाए रही आमे जमती ओडिशा लोक होई ओडिशा को बेसी आदर करुचु बंगाली लोक बेंगल को बेसी भल पाउचंती तेणु आंचलिकता बाद एक रूप होची भूमिपुत्र। नेक्स्ट देखिबा आमे सांप्रदायिकतावाद कौन संप्रदाय को लेकिन जो विद्वेष सेटा सांप्रदायिकतावाद अन्य संप्रदाय प्रति विद्वेष विरोधाभास हिंसा किंबा शत्रुता प्रकाश करिबा अर्थ को आमे कहवा सांप्रदायिकतावाद। ए सांप्रदायिकतावाद विशेष करी देशर दंगा को सृष्टि करे मन रखिबो। नेक्स्ट देखिबा नारी आंदोलन 2टी लक्षण नारी आंदोलन उपर गोटे क्वेश्चन आसीबो निश्चित। नारी आंदोलन 2टी लक्षण समाजरू नारी निर्यातना को विलोप साधन करिबा एवं पुरुष मानक परी पुरुष मानक भली नारी माने किभली समान अधिकार पाइबे नारी माने किभली मर्यादा पाइबे एटा होची नारी आंदोलन मुख्य लक्षण मन रखिबो। नेक्स्ट देखिबा वैदेशिक नीति कौन साधारणतः वैदेशिक नीति माने बुझा पिला माने विदेश सहित जो नीति नियम हम रखुचु साधारणतः देश देश मध्य रे बा राष्ट्र राष्ट्र मध्य रे सामाजिक अर्थनैतिक राजनैतिक संपर्क सृष्टि करने को वैदेशिक नीति कहा जाए। राजीनामा गोटे क्वेश्चन आसब निश्चित सिमला राजीनामा लाहौर राजीनामा तास्केंट राजीनामा निश्चित गोटे आसब निश्चित देखिबो। सिमला राजीनामा केबे वो कहा मध्य रे स्वाक्षरित होइतला मन रखिबो 1972 मसीहा जुलाई 2 तारिख रे से समय प्रधानमंत्री इंदिरा गांधी वो पाकिस्तान रो प्रधानमंत्री अली भुट्टो मध्य रे सिमला ठारे जो सम्मेलन होता एवं से जो सब चुक्ति होता सेटा को सिमला राजीनामा बोली आमे कहूचु। नेक्स्ट आमे देखिबा मिलित जातिसंघ केबे ओ काहे की प्रतिष्ठा कराइतला आमे जानिचु पृथ्वीर युद्ध भय दूर करी शांति प्रतिष्ठा करिबा हेउची मिलित जातिसंघर मुख्य लक्ष्य विश्व रे शांति प्रतिष्ठा करने मुख्य लक्ष्य। तेणु 1945 मसीहा अक्टोबर 24 तारिख रे मिलित जातिसंघ प्रतिष्ठा होइतिला। मिलित जातिसंघ गोटे क्वेश्चन आसे निश्चित। निरस्त्रीकरण कौन निरस्त्रीकरण लक्ष्य कर साधारणतः अस्त्रशस्त्र परिमाण को ह्रास करने पर यह परिसमाप्ति करने को निरस्त्रीकरण कहा जाए।
ଏବଂ ଅସ୍ତ୍ର ନ ଥାଇକି ପରସ୍ପର ଶାନ୍ତିରେ ସହାବସ୍ଥାନ କରିବା, ଶାନ୍ତି ପ୍ରତିଷ୍ଠା କରିବାର ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଆମେ ନିରସ୍ତ୍ରୀକରଣ କହିପାରିବା ଏବଂ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ବୁଝାମଣା ଦ୍ୱାରା ନିରସ୍ତ୍ରୀକରଣ ସମ୍ଭବ ହୋଇଥାଏ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା ପିଲାମାନେ ଆତଙ୍କବାଦ କ'ଣ? ବହୁତ ସୁନ୍ଦର କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ଆତଙ୍କବାଦ ବା ସନ୍ତ୍ରାସବାଦ ସାଧାରଣତଃ ସମାଜରେ ଡର, ଭୟ, ହିଂସା, ଧମକ ଦ୍ୱାରା ଯିଏ ଆତଙ୍କ ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ ତାହାକୁ ଆତଙ୍କବାଦ କୁହାଯାଏ ଏବଂ ଏହାଦ୍ୱାରା ଆନ୍ତର୍ଜାତିକ ଅସ୍ଥିରତା ଲାଗି ରହିବା ସହ ଝଡ଼ ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ତେଣୁ ଆତଙ୍କବାଦ ବା ସନ୍ତ୍ରାସବାଦ ଦେଶର କ୍ଷତି କରିଥାଏ। ମନେ ରଖିବ, ବହୁତ ସୁନ୍ଦର କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ପରିବେଶ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ଏଇଟା ବହୁତ ସାଧା କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ପିଲାମାନେ। ଆମ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ଘେରି ରହିଥିବା ଗଛ, ଲତା, ପାଣି, ପବନ, ଭୌତିକ ଅଭୌତିକ ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ପରିବେଶ କହୁ। ନେକ୍ସଟ 3 ମାର୍କସର କିଛି ସିଲେକ୍ଟେଡ଼ କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ରର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ। ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ରର ନିଶ୍ଚିତ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆସିବ। ଯେତେବେଳେ କେନ୍ଦ୍ର ଓ ରାଜ୍ୟ ସରକାର ମଧ୍ୟରେ ସାମ୍ବିଧାନିକ ଉପାୟରେ କ୍ଷମତାର ବଣ୍ଟନ ବା ବିଭାଜନ ଘଟେ, ସେତିକି ବେଳେ ଜନ୍ମ ନିଏ ପିଲାମାନେ ସଂଘୀୟ ରାଷ୍ଟ୍ର। ଏହାର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ କରିପାରୁଥିବ ସମସ୍ତେ। ଲିଖିତ ଓ ଅନମନୀୟ ସମ୍ବିଧାନ, ଦ୍ୱୈତ ସରକାର, କ୍ଷମତାର ସୁଷମ ବଣ୍ଟନ, ଏଇଭଳି ଲକ୍ଷ୍ୟ କରିବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା ଅର୍ଥ ଆୟୋଗ। ଅର୍ଥ ଆୟୋଗ ଉପରେ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆସିବ ପିଲାମାନେ। ଆମ ଭାରତ ସମ୍ବିଧାନର 280 ଧାରା ଅନୁଯାୟୀ ପ୍ରତି 5 ବର୍ଷରେ ଥରେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଅର୍ଥ ଆୟୋଗ ନିଯୁକ୍ତ କରିଥାନ୍ତି। କ୍ୱେଶ୍ଚନ୍ MCQ ବି ଆସିପାରେ। ଅର୍ଥ ଆୟୋଗ କିଏ ନିଯୁକ୍ତ କରିଥାନ୍ତି? ରାଷ୍ଟ୍ରପତି ନିଯୁକ୍ତ କରିଥାନ୍ତି, ଲକ୍ଷ୍ୟ କରିବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତର ଗଠନ। ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ କେମିତି ଗଠନ ହୁଏ? ବହୁତ ସାଧା। ଆମେ ଜାଣିଛୁ ଭୋଟ ପ୍ରଥା, ଆମେ ଯେଉଁ 18 ବର୍ଷର ଯେଉଁ ସାବାଳକମାନେ ସେମାନେ ଭୋଟ ଦିଅନ୍ତି। ତେଣୁ ଭୋଟ ପ୍ରଥା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହୁଏ ନା ଭାରତର ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ପ୍ରଚଳିତ ତ୍ରିସ୍ତରୀୟ ପଞ୍ଚାୟତରାଜ ବ୍ୟବସ୍ଥାର ସର୍ବନିମ୍ନ ସ୍ତରକୁ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ କୁହାଯାଏ। ସରପଞ୍ଚ, ନାୟବ ସରପଞ୍ଚ, ୱାର୍ଡ଼ ମେମ୍ବର, ପଞ୍ଚାୟତ ସଚିବକୁ ନେଇକି ଏହା ଗଠିତ ହୋଇଥାଏ। ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିବା ପିଲାମାନେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍, ଭାରତରେ ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣର ପ୍ରତିବନ୍ଧକ କ'ଣ ପାଇଁ ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣ ହୋଇପାରୁନାହିଁ? ଏଇଟା ମନେ ରଖିବ, ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣ ପାଇଁ ବା ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣ ଗୋଟିଏ ଦେଶ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଅପରିହାର୍ଯ୍ୟ ଅଟେ, ଆବଶ୍ୟକ ଅଟେ। ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣ ଏକ ରାଜନୈତିକ ପ୍ରକ୍ରିୟା ଯାହା ସମାଜର ସର୍ବବିଧ ମଙ୍ଗଳ ସାଧନ କରିଥାଏ। ତେଣୁ ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାଣକୁ ଟିକେ ଆଖି ପକାଇବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା ସାମ୍ପ୍ରଦାୟିକତାବାଦ। ସାମ୍ପ୍ରଦାୟିକତାବାଦ ନିଜ ଧର୍ମ ପ୍ରତି ସ୍ନେହ ଶ୍ରଦ୍ଧା ରଖି ଅନ୍ୟ ଧର୍ମ ପ୍ରତି ମଧ୍ୟ ଅହେତୁକ ମନୋଭାବକୁ ଜନ୍ମ ନିଏ ସାମ୍ପ୍ରଦାୟିକତାବାଦ। ଭାରତର ସାମ୍ପ୍ରଦାୟିକତାବାଦ ଜନ୍ମ ବ୍ରିଟିଶ ଶାସନ କାଳରେ ଥିବା ନୀତି ଯୋଗୁଁ ହୋଇଥିଲା। ଏଇଟା ହେଉଛି ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍, ଲକ୍ଷ୍ୟ କରିବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା ନର୍ମଦା ବଞ୍ଚାଅ ଆନ୍ଦୋଳନ ସମ୍ବନ୍ଧରେ ଟିପ୍ପଣୀ ଲେଖ। ନର୍ମଦା ବଞ୍ଚାଅ ଆନ୍ଦୋଳନ ଆଉ ଚିପ୍କୋ ଆନ୍ଦୋଳନ, ଏଇଟା ବହୁତ ସହଜ କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ଏଇଥିରୁ ଗୋଟେ ନିଶ୍ଚିତ ଆସିବ। ନର୍ମଦା ବଞ୍ଚାଅ ଆନ୍ଦୋଳନର ପ୍ରବର୍ତ୍ତକ ମେଧା ପାଟେକର, ତେଣୁ ଏହାକୁ ଆଖି ପକାଇବ। ଚିପ୍କୋ ଆନ୍ଦୋଳନର ସୁନ୍ଦରଲାଲ ବହୁଗୁଣା। ତେଣୁ ନର୍ମଦା ବଞ୍ଚାଅ ଆନ୍ଦୋଳନ କ'ଣ କରିବ, ଲେଖିବ କେମିତି ନା ଭାରତର ପଞ୍ଚମ ବୃହତ୍ତମ ନଦୀ ହେଉଛି ନର୍ମଦା, ଯେଉଁଠି 3ଟା ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ, ଗୁଜୁରାଟ, ମହାରାଷ୍ଟ୍ରକୁ ଦେଇ ପ୍ରଭାବିତ ହୋଇଛି। ତେଣୁ ଏହି ନଦୀବନ୍ଧ ଉପରେ ନର୍ମଦା ନଦୀ ଉପତ୍ୟକା ଯୋଜନା ଆନୁକୂଲ୍ୟରେ 2ଟି ନଦୀବନ୍ଧ ଯୋଜନା କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଉଛି। ସେ 2ଟି ନଦୀବନ୍ଧ ଯୋଜନା ହେଉଛି ସର୍ଦ୍ଦାର ସାଗର ପ୍ରୋଜେକ୍ଟ, ନର୍ମଦା ସାଗର ପ୍ରୋଜେକ୍ଟ। ତେଣୁ ନର୍ମଦା ବଞ୍ଚାଅ ଆନ୍ଦୋଳନ ଆଉ ଚିପ୍କୋ ଆନ୍ଦୋଳନକୁ ଆଦୌ ଭୁଲିବନି, ନିଶ୍ଚିତ ଆଖି ପକାଇବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା ସାର୍କ। ସାର୍କ ମଧ୍ୟ ଆସିଲା ଭଳି କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ଏସିଆ ମହାଦେଶର ଶାନ୍ତି ପ୍ରତିଷ୍ଠା ପାଇଁ ଭାରତର ଦାନ ମଧ୍ୟ କମ୍ ନୁହେଁ। ମନେ ରଖିବ, ଭାରତ, ପାକିସ୍ତାନ, ନେପାଳ, ଭୁଟାନ, ଶ୍ରୀଲଙ୍କା, ବାଂଲାଦେଶ, ମାଳଦ୍ୱୀପ ଓ ଆଫଗାନିସ୍ତାନ ସମେତ 8ଟି ରାଷ୍ଟ୍ର ବିଶିଷ୍ଟ ଦକ୍ଷିଣ ଏସିଆ ଆଞ୍ଚଳିକ ସଂଯୋଗ ସମିତିକୁ ଆମେ ସାର୍କ ବୋଲି କହୁ। ଭାରତର ଜନ୍ମଦାତା ହେଉଛନ୍ତି ଏଇମାନେ। 1986 ମସିହା ଅକ୍ଟୋବର 1 ଦିନ ନୂଆଦିଲ୍ଲୀଠାରେ ଏହି ସାର୍କ ଗଠିତ ହୋଇଥିଲା, ମନେ ରଖିବ। ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା ବୈଦେଶିକ ନୀତିର ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ କ'ଣ? ଆସିଲା ଭଳିଆ କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ବୈଦେଶିକ ନୀତିର ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ରାଷ୍ଟ୍ରର ସାର୍ବଭୌମତ୍ୱ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିବା, ରାଷ୍ଟ୍ରର ଭୌଗୋଳିକ ଅଖଣ୍ଡତା ପ୍ରତିଷ୍ଠା କରିବା, ନାଗରିକମାନଙ୍କର ସ୍ୱାର୍ଥକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବା, ଜାତୀୟ ସ୍ୱାର୍ଥ ସୁରକ୍ଷା କରିବା ସହ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବା ହେଉଛି ବୈଦେଶିକ ନୀତିର ମୁଖ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ।
नेक्स्ट देखिबा साधारण सभा विश्व संसद रूपे नाम धारण करिଥିବା मिलित जातिसंघर व्यवस्थापिका अंग हेउची साधारण सभा कहार अंग व्यवस्थापिका अंग हेउची जातिसंघर गोटे अंग मन रखिबो एवं से साधारण सभा जातिसंघर व्यवस्थापिका अंग हेउची साधारण सभा मिलित जातिसंघर समस्त सभ्यमान को नहीं गठित मिलित जातिसंघ समस्त सभ्यमान को नहीं गठित प्रत्येक देश 5 जन प्रतिनिधि को पठै थांती मिलित जातिसंघ को मन रखिबो बा साधारण सभा को प्रत्येक वर्ष सेप्टेम्बर मास द्वितीय मंगलवार दिन यही साधारण सभार बैठक अनुष्ठित हुए एमती पॉइंट देखिए लिखिबो पिला माने भल मार्क आसीबो। नेक्स्ट आमे देखिबा अस्त्र शस्त्र प्रतियोगिता रु क्वेश्चन आसे 2 बा ताठू अधिक राष्ट्र मध्य सामरिक प्रस्तुति को नहीं युद्ध प्रस्तुति को नहीं प्रतियोगिता हेले ताहाको आमे अस्त्र शस्त्र प्रतियोगिता कहिबा। नेक्स्ट आमे देखिबा व्यापक परमाणु परीक्षण निषेध चुक्ति बा सीटीबीटी रो गुरुत्व लक्ष्य करियो पिला माने सीटीबीटी रो गुरुत्व ये आसिला भलिया क्वेश्चन परमाणु शक्ति संपन्न राष्ट्र गुड़िक परस्पर सहमति प्रकाश करी परमाणु परीक्षण उपरे प्रतिबंधक लगाया पाई जो व्यापक परमाणु परीक्षण निषेध चुक्ति होइतिला ताको हमें सीटीबीटी बोली कहूचु। नेक्स्ट आमे देखिबा जलवायु परिवर्तन रो कारण जलवायु परिवर्तन भेरी इंपोर्टेंट क्वेश्चन जलवायु परिवर्तन आमे देखुचु ये गोटे दैनिक ट्रेंड ही गलानी आज गरम दिन बेसी गरम होउची शीत दिन बेसी शीत होउची आवश्यकता ठारू जति गरम होगा ताठू अधिक होउची ये सब बाबा जलवायु परिवर्तन रो पाई होउची तेणु जलवायु परिवर्तन कौन पाई होउची ना विश्व तापायन वृद्धि द्रुत जनसंख्या वृद्धि जानवाहन संख्या वृद्धि कारण होउची जंगल क्षय होउची ओजोन स्तर छिद्र होउची सबुज कोठरी प्रभाव पाई होउची लक्ष्य करे पिला माने जति क्वेश्चन हम आज आलोचना कलु आसला भलिया क्वेश्चन भल भाव पढ़ी जो पिला माने एवं आंसर को पढ़ी जीव किंतु ए पर्यंत जो माने चैनल को सब्सक्राइब करना चैनल को सब्सक्राइब करिवो लाइक करिवो आ मूल्यवान कमेंट देवा को भूलिबो नहीं पिला माने। धन्यवाद।